जेको आयो सफ़वान जे चवण सां मुस्तफ़ा करीम खे तकलीफ़ पहुचाइण। हज़रत उमर फारूक उन खे वठी गिरेबान मां गेहले मुस्तफ़ा जी दरबार में अची पेश कयो। चओ सुभान अल्लाह। रसूलुल्लाह जी दरबार में छिके उनके हेठ कयाई। कुर्बान वञा हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात। हबीब करीम फरमायो त इब्ने उमैर दे ख़बर छा जे लाइ आयो आहीं। चवण लॻो त मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांजा हिते कैदी आहिनि, बदर जी जंग जा कैदी हिते आया आहिनि, मिड़ई उन्हनि खे ॾिसण सार संभाल लहण आयो आहियां। मुस्तफ़ा करीम फरमायो त इब्ने उमैर जेकॾहिं इन इरादे सां आयो आहीं त हीअ तलवार छाजे लाइ आहे? सम्झो था, गले में तलवार छा लाइ लटकाए आयो आहीं? ॻाल्हि नटाए करे चई त बसि मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्हनि तलवारुनि असांखे छा ॾिनो आहे, ॾाढो नुक़सान थी वियो आहे असांजो, तलवारुनि मां असांखे को फ़ाइदो त कोन मिलियो आहे। हबीब करीम फरमायो त इब्ने उमैर सच सच ॿुधा छा लाइ आयो आहीं? सुभान अल्लाह, ज़ोर सां चओ। सच ॿुधाए छा लाइ आयो आहीं? चई त ॻाल्हि सची इहा ई आहे, इन लाइ आयो आहियां, ॿियो को बि कमु कोन्हे को। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त वहब इब्ने उमैर ॿुधाए, जेकॾहिं तूं ॻाल्हि इहा थो करीं त तूं इन ई इरादे सां आयो आहीं त पोइ ॿुधाए त बैतुल्लाह जे सहन में तोखे सफ़वान छा चयो हुयो? ज़ोर सां सुभान अल्लाह न चई, अञा मोहब्बत सां चओ सुभान अल्लाह। ॿुधाए त तोखे सफ़वान बिन उमैया छा चयो हुयो? हमरा हको बको थी वियो, ज़मीन पेरनि मां निकिरी वई। ही छा थियो? इते देर कयई कान का, चयई त मुहम्मद इब्ने अब्दुल्लाह, मूंखे रब जी इज्जत जो कसम आहे त उन ई टाइम ते सफ़वान ऐं मुंहिंजे विच में टियों केर बि कोन हुयो। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त उन ई जाइ ते तव्हां सिर्फ़ ॿ ॼणा हुयो, टियों ॿियो त वाकई केर कोन हुयो, पर मुंहिंजो रब करीम टियों हुयो। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। अल्लाह ॿुधी रहियो हुयो तव्हां जूं ॻाल्हियूं, तव्हांजे इन ई चालबाज़ीअ खे रब करीम ॾिसी रहियो हुयो। उन ई मुंहिंजे रब करीम मूंखे ॿुधाए छॾियो आहे। देर कयई कान का, चवण लॻो आहे अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्नक रसूलुल्लाह। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। चवे थो ॿियो त केर बि कोन हुयो, जेकॾहिं इहा तोखे ख़बर पहुती आहे त यकीनन तुंहिंजे रब करीम जो तोसां ताल्लुक़ आहे, राबितो आहे, जेको सभु कुझु तोखे ॿुधाए रहियो आहे। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक़ो, रब करीम जी ज़ात बरकात इरशाद फरमायो वअल्लमक मा लम तकुन तअलम वकान फज़लुल्लाहि अलैका अज़ीमा। ऐ हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जेका बि तोखे ख़बर न हुई उहा सभु रब करीम तोखे सेखारे छॾी आहे। तुंहिंजे मथां अल्लाह जो फज़ल तमामु वॾो आहे। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। सलाह शरीफ मोहब्बत सां पढ़ायो सल्लल्लाहु अलैहि या जल्दी थकिजी पिया आहियो, वॾे आवाज़ सां पढ़ायो सल्लल्लाहु अलैहि
कया या रसूल अल्लाह वसल्लम शुरू अलैका या हबीब अल्लाह। सुभान अल्लाह। जोर सां चओ सुभान अल्लाह। अञा मोहब्बत सां चओ सुभान अल्लाह। हबीब जा आशिको मदीने वारे के सब ख़बर आहे। चओ सुभान अल्लाह। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन अहिड़ा अलाए केतिरा ई वाक़िआ जिन जी मुस्तफ़ा करीम ख़बर बि ॿुधाई, पर हबीब करीम खे इहा ख़बर हूंदे पहिरीं अचण साई डायरेक्ट हुकुम फरमाईन हा त इब्ने उमैर खे वठो ॿधो। ईअं मदीने वारे कोन कयो। इन जे करे त रब करीम फरमायो असां तोखे जहाननि लाइ रहमत बनाए मोकिलियो आहे। सम्झो था? इहा ई ॻाल्हि जेका अर्ज़ कयमि न, ए महबूब रब करीम तोखे एॾो नरम तबीयत बनाए छॾियो आहे, तूं उन्हनि जे लाइ रहमत आहीं। जेकॾहिं सख़्त मिज़ाजी करी हा केर बि वेझो कोन अचे हा, छड़ विछड़ थी वञनि हा, भॼी वञनि हा परे। ख़ुदा जो कसम आहे हीअ उम्मत अॼु बि आबाद आहे त मुस्तफ़ा करीम जी रहमत जे सदके आहे।